संत मलुकदास चवंता प्रभु की जड़ी मां कन्नन को बुधो कि तू दीन दयालु हाँ, दीन बंधु दीना नाथ हाँ, तड़ी को मुझे मन में या पक्की गाल घर करे वेठी आ कि मां तुंजो बणजी हाँ। जड़ी तुंजो बणजी तुंजी सील लगी वही, ठप्पो लगी हो, मुहर लगी वही, छाप लगी वही, रजिस्ट्रेशन थियो कि श्री कृष्ण जो राधा रानी जो वो हाँ काॾे वञा ॿिए कंहिं वटि वञा कि तुंजो चवाए करे ॿिए कंहिं वटि वञा, ॿिए कंहिं दर ते वञा, ॿिए कंहिं देवता ॾे वञा त नालो मुंहिंजो ख़राबु थींदो कि तुंहिंजो ख़राबु थींदो। बट्टो कहते लगंदो, कलंक कहते लगंदो, मुंह ते न लगंदो तो ते लगंदो। सब पुछंदा कंहिंजो भक्त आहे, कंहिंखे मञींदो आहे, अच्छा उन न कयसि दुख दूर, हाँ उहो नथो मिलेसि, उन छॾे छॾियसि या मां चओ हरे राम। ॾिसो न भक्तनि वटि कहिड़ा अक्षय तुणी अहिड़ा अहिड़ा तीर था कढनि महाराज। ब्रह्मास्त्र, हाँ राम अस्त्र, कृष्ण अस्त्र, भगवान चुप था थी वञनि वीचारा। ये शब्द न आहिनि, ये हृदय जो भाव आहे, ये उन्हनि खे ईंदो जिन प्रेम कयो आहे। असांजे बस जी ॻाल्हि न आहे। वीचारा भगवान कनि छा, चुप था थी वञनि। इन करे त भगवान सहज मिली वेंदा आहिनि भक्तीअ में। चवनि छा था, ध्यान त ॾियो, छो जो असांजी हिंदी कमज़ोर आहे, सम्झ में न ईंदी आहे असांखे, हा न। प्यारे तेरो कहाए के जाऊं कहां, काॾे वञा, तुंहिंजी मुहर लगी वई आहे, नालो थी वियो आहे कि हिन जो आहे। अब तेरे ही नाम की भेंट कसी है। इनके छा अर्थ आहे कि जॾहिं कृष्ण भगवान वञनि पिया न कालीअ नाग खे दमन करण जे लाइ, मारियो न आहे भगवान, काली नाग खे सुधारियो आहे। त भगवान पहिरियों छा कयो, कदंब जे वण ते चढ़ी आहे। यह कदम्ब का वृक्ष अगर मां होता जमुना तीरे, मैं भी उस पर बैठ कन्हैया बनता धीरे धीरे। वो कदम्ब वृक्ष ते भगवान चढ़ी करे छा कयो, पंहिंजो पीतांबर कसे रखियो बढ़िया। या हाणे चङी तरह चटा भेटी करणी आहे, हाँ मल्ल युद्ध करणी आहे, वञी कालीअ नाग सां 101 फणतस, मजाक न आहे। त भेंट कसण याने पहिरियों खां अग्रिम तैयारी करणु, यानी मां तैयार आहियां। तहिड़ी तरह सां मलुकदास चवनि था, हाणे मां बि तैयार आहियां, तुंहिंजे नाले जी हाणे भेंट कसी आहे। सॼो संसार अची वञे परवाह न आहे, काल अची वञे, सॼो संसार हिक तरफ़ थी वञे, अरे कोई मामूली सहारो खयो आहे छा? अनंत ब्रह्मांडनि जो जेको मालिक आहे, प्रभु केरु आहे? तूं ई त आहीं, तुंहिंजो ई त सहारो खयो आहे। अब तेरे ही नाम की भेंट कसी है, चो हरे राम। चवनि था ओ कृष्ण मुरारी, ओहो मुरारी पुकारी कहूं। हाणे ध्यानु ॾिजा, हाणे मांजे इज्जत में तुंहिंजी इज्जत अथई। माते अगरि कोई कलंक लॻो त तोते ई लॻे। इन करे हाणे सावधान थी वञ, तूं भगवान खे सावधान थो करे। चओ हरे राम।